हमरा के नहीं के जरूरत है। अरे दादा पागल कर रही बुझाइले दीदी। अरे है ने हमरा सामने में है ने बोलू कब के चैन की नहीं ला देवे खातिर तोरा मरद के कब के 2.5 भर के क लाख के बोल 3.5 लाख के 3.5 लाख के तोरा के झूठ बोला तारू सन 3.5 लाख के चैन मिल जाई तोरा के आए 2.5 भके 3.5 लाख का ना हो और पैसा देवे के बाका तो 3.5 लाख दिया गइल बा। सही सही बतावा जाई अब करे आइल बड़ी ना छो ई बताऊ मत गहना के बताई हमारा मरद के त पितरियो के अंगूठी नहीं खुजे देले आज ही त राऊ जमाना ये कही बटे का है ए घर के बेटी हमू रहे इहो रहे आज ही कोई ठीक बा उ जमाना सुना हां उ जमाना ना रहे अब जमाना आ गइल कष्ट आदमी कहेला कि बेटी बुढ़ाली सन कनी ना बुढ़ाला तो अब देबू जानू। अच्छा रउआ बताई कि छोटी बुची का दान जे ले तनी पुष्पा बुची छोटी बुची तभी काच कुवार बाड़ी हां एक से एक बहिन भाई सके सोचत है कि का दिया जा हमरा के नहीं के दियल मत दिया लेकिन हम बहिनिया के अच्छा उ वाला जमाना गइल जब गधा जिलेबी खतरा त आदमियों के नहीं के हटत बुझाइल हमरा भी बतियावा मत आ तू कम बड़ हो ता त ननद नु हई हम त का करतनी जी हमार ननद है त हम का करतनी करे तोरा अपना से के बुझत हां दीदियो का निमन लुगा फटा किन दसन दुथन दीदियो का बना दसन बना के ना साज ठीक नु रउए के साज काहे ना साजी काहे रउए ना कौन हरी जाए वाला बाजी फूल धान पर त छतर करके बैठला है बाऊ ई नहीं के बुझात के होते तू झगड़ा करे करती ई है सुन के त नहीं आ तू का सोच करू कि सोनरा हमरा भी फोन ना कइले रहे आए ना तोरा भी बरमाल पूछत रही ना पूछनी वही दिन का मैं आई रही तई नंबर देके गोरी का गाना बने सन हमरा फोन करके बताए त फोटो भेजले रहे आए सोनारा के अगर चला तनी माई के साथे बताओ तनी ओकर के रुपया दिया त तब ना के इधर के बात उधर काहे करता और हकड़ा जा और चोरी के दिया था जी हमारो सब कुछ किना के चाहिए जौन करा के दिया त हमारा के त बकसा दिया रहे पहले जातड़ी ना अब सब कुछ किना के चाहता त नायका भतरो चाहिए रहुआ के ठीक नु ढेर बोला ताड़ू कहत नहीं कि ढेर बोला ताड़ू अदा पूरा में देवे के थी नहीं के त नौटंकी कइले बड़ू हां त करा जा ए बहुत अरे दीदी तू ठीक नहीं की करत रही का करते रे तोरा कमीज घर भेजते सन त तू ढेर चालाक बनतड़ी से कि अभी सोचे से झमका के 5000 का लुगा हम 50 रुपया के पहन के आइबे ओती घर तोरा के खरीदा दी 5000 तोरा के खरीदा दे इस वही ना इस रहतीस नु त कहतीस कि हां दीदियो का दू के हमरा के 2.5 के बनता नु त दीदियो के 50000 के कोनो चीज किन दसन बुझाइल अभी पैसा का हाथ में सकेत बाटे त सदिया बीत जाए तोरा के खरीदा दी घबरात काहे ए कान में तोरा के भौजी दहनी के ना दहनी कैसन थूक के मारल भी तक फूक देला पौधिया जाई ओइसन अपने बुझा तक कुंडल पहने के मर से 1.5 लाख के कुंडल पिनाई 5 रुपया का पानी में नहीं पिया करे अब तो हमर एकदम कोट के बोलाई सब कुछ ए जे घर ही मुखिया सरपंच लगाई धर हमर परस धर का करताड़ू धर का बनन बुढ़ऊ कबे से देखो तनी गोइठा तक बढ़िया होई बाकी गोइठा का होता है सोचत का ए दिन के गोइठा बढ़िया ना मल देव का खा के माटी एक बराबर हो जाता है हां बुझाते नहीं चलो अब मैं गैस बैठे वही में महंगा आ गोइठा के अब एक दिन में गोइठा होई आए मल देव का खा जी हसन तो बता क्या का हो का करते रह जा का करतनी आ गोइठा करते रे और आए गोल लगतनी खुश रह तन के गोल लगा के मन नहीं करत हमरा जान ले बुझाइले गोल लगा का करते रे ई का करते का तने तरह शौक से बोलाइनी त बियाह बता हमर बाप कौन हो ई कोनो सवाल हो बता बाप कौन हो हमर बाप कौन हो हमर मतारी कौन है इहो बता दे तोर मतारी सामने नहीं खेला हो त बाप ऊपर चल के तोरा नहीं के पता हां दू रंग के करे वाली हमर मतारी होइए ना सकेले अच्छा ठीक नु का कोई नहीं तोरा दू कौन है कब का चैन बनल नयका दामाद के देवे के देख बुचिया ओ घरी के समय कुछ और रहल ह अभी का समय बदल गेल नु तब दे हमरा के तारे हम देतन रे तोर भईवा दे त बताओ त कोनो दे 5 रुपया दे त करिए न दिया त बोला तोरा के त 5 रुपया गुर हाथ होतन से केतरा बाबू का देख पे कल तबीयत खराब रहल बुचिया बता अब बावन ठीक नु सब कुछ बा ठीक नु अब दे बिना ले ले बियाह ना कर देम सोच ले ए बुढ़वा के कहत रही तो दू भाव मत कर रे बुढ़वा दू भाव मत कर बाकी बुढ़वा कहत त ज्यादा कर बा शादी बियाह हो गइल कोनो टेंशन नहीं के मान जाई हां अपन पापा से ना लड़ ले हम ही तरह के लोग नहीं आए हम देख मैं गाड़ी देवे लगा स्टार्ट करब नु तभी जान देखी अरे बुढ़ो को कना
समझो ना कि दिमाग गरम होई ना तो समझो ना छौका देब आ जानतो नहीं कि कहां तक बात पहुंच जाई। ई बता बियाह शादी होखे वाला बाटे कहाँ से तोरा देवे के चाहिए तो तू बाड़े तो ऊपर से 4 गो बात सुनावत रहे आए बोल कौची दी रे हमरा के का देले बेसोसन घरवा में कइले बैस के दी देवे के भाई हम अपने के तो हइए नहीं खे हां ये तो सुन के नहीं भाई के बियाह होखे दे तरह ओकरा में दियाई बुछिया ओकरा में चिंता मत कर हाथ और तनी भगड़े बड़िया रोज त दिया बहन के बियाह करे में देखत रे बुछिया के न दिया तेल जर जता ते तोहर कैसे कैसे कहनी आ एकरा में नौकरिया मिलल बाटे त कन्ना 2 पैसा देबू त कैसे काम चली बोल नहीं की चाह त कि बहिनिया जा सुख घर में ना नहीं चाहते चल घरे चल घरे तू चल आवत चल देख अब हमारे के गदम से सीधा उंगली से निकले वाला नहीं बुझात हमरा के इनु लूर लक्षण ना छोड़ी अपन कुआरे वाला अभी करा दत बा पहले होत रहल हटे ना तो जाए द बियाह शादी हो जे सुधर जे दुख सुख में भी जेबे के उ काहे खाती कहां बड़ू हो का हजी बनिया कहां जाता नी जी ई बताओ ओकरा के बतावल है उठान बिठान डालले बिया आ आज ही देखिए अचानक आईली है ठीक ना हम ले जाके देनी लोटा के पानी पिए के पुष्पा बुची आइल बनी तब पी ली अब हमें के का पता कि पुष्पा बुची है तना पेट में कौन ढूर लेके आइल बड़ी बुची काहे तारे कहलन नु तू आई तो ओकरा के कुछ मत बताई है आई उठान बिठान डाले में देनी ठीक ना हम ना बतानी हम गइले नहीं लोटा के पानी लियावे आ छोटी बुची ले कहते तोरा कतना के सिकड़ी दिया तारे तो इहा के कह देले है 2.5 लाख के सिकड़ी दिया ता 2.5 भर के हां तो ठीक है तार माई नु तार माई कहती हमरो को दे होता ना हमरो को दे बताओ हम के कर बेटी तो जामल होनी त ना होनी बताओ 2 भाग काहे करत अड़े हां बताई रे प्यार से समझाई कि ये बचिया जतना तोरा घरी सपरल ओतना आदमी लेहना देहना कोई ना अब ओकर बारी आई बात भी ओकरा के करत धरत बना त काहे ऐसे करत अड़ी काहे ओकरा कहानी बैठ के त जाए दे तो घरी तोर बाबू का तबीयत ठीक ना रहल तबीयत खराब रहल हटे जाए दे अब तनी हाथ तनी धोल बेटे आ जाए भैया के बियाह दूसर होई छोटका के बियाह कर तो घर तोरा के दे दे कहत ये काहे खाती अजी सोना चानी बस के बात बटे इनकर करार रहला 3 बरिस के बियाह ठीक रहल तब का रे लहंगा सिया गई सिया गइल ना तो घर में करकराहट पड़ल बा समझ ल कहती है नो करा के 4000 के लहंगा किनलिस नो तो हमरो किन हां ना तो हम बियाह में ना रह कि हमारा के किना दे तो ओकरा के केन दे अब ओकरा के दिया त हम कुछ ना बोलत रही ओ तो बेचारी ये दीदी हयो ले ले बेचारी मैं अपन जितना ना किन के रखल रही ओकरा के दे दहनी अच्छा ई बताओ तब हम का कर को समझा तड़ी कि छोट बहिन के दुलरा 3 बहिन के बियाह शादी होता डे ऐसे लड़की तू कंसेंट वहागर कहती है ना करमी ना देबीस तो हम सीधा हम हो दिन बारात के दिन नेटवा नाच लगाए भीतर कहती है ना टंकी लगा के रखले जीजा भी फोन लगा के कहबी कि ना कहबी आई तो जीजा भी कहत तभी कह दे भतार के का देले बैस एगो सिकड़ सब हई कइले ए बाजू तू सब हई कइले बिया ई का कइले इहे वाली घरे ना ये घरे रहिए ना उहे बताइले बिया बोले ना हम बताइनी कहां है सामान बनता लो ये तारे माई का जरूरत रह कर हम का जानती के तना के चिल्लाए ना टंकी लगाई तो झूठा चले रहल के बतिया उतरेंगे तो ले आ गई ए आदमी तो खुशी में बता देले हम खुशी में नु तो बड़ा का दुखी विपत डालले बिया हां बिया के दिन कपार पे आइल बटे या का गाना में नेटवर्क नाच लगइले बाड़ी ठीक है करत तारी और ना का कहती है नु चिंता मत कर हमरा भतार के बोलावत नहीं हमर भतार के जले ना देबे नु आ तले तिलका पे हमर भतार ना जाई देखी आ ओ खातिर दुगी डरामा कतना हो त बिया है ना ठीक नु ना जे तना होई बियावा छोटी बुची के रुक जाई हां त कहती है नाच लगा दे देख ली हल्ला मत कर तोनियो हल्ला करबो तोरे वाला कर चल करे बुची तू फिटिंग भइला नु लहंगावा तू तार पे लगा फिटिंग करा के लिया देले है कनी चूड़ा पर नाम लिखवाइबे का करे फोटो मत काम फोटो लगा के बनाइबे मुझे ठीक लागे ना हो तनी से फोटो वाला टाइम बची 1 महीना में बना दे कहू तो कहता कि 15 ही दिन में बना दे लेकिन पैसा ज्यादा लागी और ना कि छोटी बुची हाफ धुलने बानी के कर देख के अलवनी पलंगवा वाला गेडवा हां वो ठीक लागता कहतड़ी भौजी बना दो टाइम लगेला कम से कम 2-2.5 किलो ऊन लागी होगा छोटी और सुने ना और घर में 2 मास डाली तू चिंता मत कर जे हमारे एकदम जियल मुश्किल हो हमर की नहीं ना ओकर
से तो कुछ बनी ना। जान जी छोटी बुची कोनो काम करी चाहे ना करी हम बना देब। हम रात दिन मेहनत करके बना देब। के लिए दिन बाजार से 2 किलो जा, जा 1 बना। किलो अथवा उजार का ले लेही बा 1 किलो कथी का ले लेही। सुतियो ले तब ना। और ही कोनो काम है तो बताइए, ठीक ना? बियाह शादी के दिन निचका गइल बा आ कोनो सर सामान ना किनल ना अपने के किनलस कुछ आ ना सर सामान किनल। ई दोनों बाप बेटा के बुझात नहीं खेनु कि अपन का करे के बा का नहीं के करे के। दिन भर बहरी घूमत रहत रसन दिन भर। सुदिलवा हां कहाँ बड़े आय का करबे सही चली दिन निचकाई लागल कपार पे। मन उनका नहीं के बुझात तो तोरो नहीं के कुछ बुझात। अब ला चलो सर बाजार में एक दिन बुझा गोइले कहिया बाजार चलो सर काले परसों में कोट पैंट के शेरवानी और ओने जोन किने के किन लिया जाओ। सब हमारे चेक पड़ी का है तो नहीं के ना चलू सर एगो हम अकेले जाई। दो संगतिया लेके अपन पसंद के किना ले। दोस्त संगतिया हमारा पसंद के किने सर हमारे घर परिवार पसंद करी के हम दोस्त संगतिया के फेरम बानी। दोस्त संगतिया के फेरम बानी शेरवानियों की नहीं हां दोनों जयमाल माल तक द्वार पूजा करे शेरवानी पर आ शादी कर देम कोट पैंट पर आ तिलक कुर्ता पजामा। तब तो 3 सेट भइलनु। हल्दी के गो 4 सेट मेहंदी के गो 5 सेट आ एगो ने साइम बारात विदाई को के तो पहने के आई दोसर तो कहिए चले के बोला काल की परसो चलो सन जब कहसन जब काल कहसन त काल आज कहसन त आज 3 गो किनवा ले। एगो तिलका के 3 एगो जयमाल के 3 एगो बियाह के 3 बुझलनु। हरदिया के दिन पे ना एगो पियर है ठीक बता हरदिया के मन बता कमे दाम के तब किनी है 250 के। हां मेहंदियो खातिर चाहिए हरियर ते तो माथा खा जेबे। बुढ़ावा कहां बा बुढ़ा पैसा से देले बड़न। हम जानता नहीं तोनी के होला हमारे ले पूछा तो सन पैसा कोनी तोनी के तो सन सलाह विचार कर के अथी कर बाबूजी बड़ा हो के जाने केने गोल बड़ा देख दुआरिये पे देख के जाने कहां आखिर गोल पैसा रुपया के मालिकार तो उहे नु हवन दियो तबे नु गा जाइला अरे आइला डांटा डोलावत कत बुझ टेंशन नहीं के शादी ब्याह के तनी को कापड़ा किने के बा झापड़ा। अरे कापड़ा किने के बा हमरा के कापड़ा। अरे पढ़ावत है तनी धीरे काहे ना बोलता है पर्दा फरबे का होरी त कैसे सुनो तो बोला जानू। के सुनाते नहीं के त धीरे से बोलला पे सुनाई। शेरवानी हां वानी अरे भैया शेरवानी लेबे के बा हो ए सरवा जाके हु पानी लेबे के बताऊ पी काहे ना ले तो मरत हवा। ओ अरे भरी गया सरवानी पहने के दिन बियाह कर जाई। अच्छा कहत ले बाने के या का पारी बाप से हमरा कहां से भेंट हो। अरे शेरवानी लेबे के बा हो भैया। अरे चुप रहो नतिया पैसा डायरेक्ट मांग के चल बाजारे। पैसा दे 20,000। अच्छा रोज धइले 20 रुपया में हो जाई। अब सुनो कर कहानी तो पगलवा दी हमरा के। हमर तो तू मारो में मत जइहो तू मारो हिला में मत जइहो ना तो तू तो पूरी जतिये फाल्ट मरवा देबो। कहां हम जाता नहीं बिलवावे सर हम बिलवावे जाता नहीं कहीं। अरे मारो हिला में तू सुबेरे मत जइहो। ए बा घर में देख रे देख के आइल कोई आइल बका। ले अरे आई 20,000 रुपया दी ना। अरे 30 रुपया के कोट पैंट बियाह मिली। शादी के बाजार ना होई। ये तो हरा माई का डीजे बजाओ हमारा का पागल आइले हो तो हम कहत है बार कि हमारा बैटरी एगो खत्म है। जी घर में अरे 30 रुपया का कोट पैंट की नहीं हो। खाना का तनी खुश बाबूजी खुश रही चिन्ह तो नहीं जाना हमरा के। अरे बाप रे बाप। तन तन कुछ बुझा तरवे। अरे हमारा मौगी के बड़ बहिन प्रणाम खुश रहो के बड़ा आ बैठो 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 जरा होने चले जा बैठो ना मिलल हिया। अब चिया बैठो बैठो कहां बैठो पानी उनी पियो समाचार कह। पानी उनी बाद में पियम तनी और ने चल क्या समाचार बा? हां बुढ़ा आदमी का चिन्ह चला हो भाषा को अरे ई तू करे तो के रुक लगा दे। नहीं जा लेकिन आदमी के रोह सबके पोरा पानी उनी पी ला बुच्ची ना रहे दी पानी उनी का पिए के बा। हैं अब एके हाली हमरा के
अथिए पियाइब कौन है का सब कुछ ठीक बनू का भइल सब जी ठीक बा अपने बताओ ना बुची का भइल कुल चीज ठीक है बा अब का करिए बाकी के सोजा कौन गलत चीज होता तो देखल बर्दाश्त होता का बोल जब गलत करे बा नहीं खे ओकरा काबिल नहीं खे उ चाहे आपन को चाहे दोसर को आए तो ओकरा के जरूरी बा के आदमी मिलाई आए ना। हमर बहिन हो के बेटा हो का कहती है हिलाई अरे तू हिलावा तो तू हिलावा ना हम तू अपने लेखा बुझले बड़ा सब के होके का बतिया बाबूजी बताओ कम सुनाला बाबूजी के हाँ, कौन कम होती करे देखा सुनी करे आई रहन त कम सुनाला कहां जाता नहीं सुनती हूं के रौरा सब बताई बैठी का बतिया भइल बतिया बताई कुछ तार माई मोर कहलू कि ऐठी हम ऐठा तई रे बैठी आराम से यही जे ठीक बा सुन का तू नहीं तो सुना तो पकड़ मत करो हां अरे हमका पार तू खाए लगल का करे रे एगो बात बतिया रवा बताई बहुत का भइल जरूरी बात करे आइल बानी ठीक न कही आप सबके में इज्जत के समझ जाइनु के रक्षा करे आइल बानी एक लेखा से कह बतिया कुछ बताई तब नु हम तो इतने कहब नु बबुआ कि कोई सोची जान बुची दूसर कोई दुआर देखता जाना त ठीक रह दोसर दुआर देखता जा हमने ई बुझात का नहीं कहत के रहा रहो? घुमा के का हमारा बे कुंवार जान ला माने का हमको ए बड़ा चुप रहना चुप रह सुने रही। बा माने का बात बोले कुछ घुमा के बताओ तो साफ साफ एक लाइन में बताएं बुची का बात बा साफ हो साफ ये बोलल चाहता नहीं ना कि हमर बहन से जौन रिश्ता लगावा ना ओकरा के तूर दी जा ई का कहत अब हमरा ना बुची चुप करे ना आवेला घुमा के बतियावे ना हमरा ओइठ के जलेबियन लेके ना आवेला हम सीधे एक के बात कहत नहीं कि अगर आपके घर के इज्जत आपके प्यारा बा हिंकर जिंदगी प्यारा बा ए बच्चा के आपके लड़का के एक नु लड़का बा माने हां ये एगो बड़ा प्यारा बा ता हमार बहन से रिश्ता तोड़ दी जा ई का बतिया भइल आके कुछ बताई तब नु ऐसे काहे बतिया बतानी बबुआ जी जवन करत नहीं आपके भलाई खातिर हमारो भाई बाप लेखा आखिर बुची बतिया बताई का बात बा बाबूजी भागो लोग नहीं किन ओती घरी गोई रही रौरा हां हमारा घरा बा हां रह दी पानी है कि हमर बहन बहुत गलती करतिया का भइल दोसरा लड़का से फंसल बिया हैं ई का कहत रू आ ऊ अभी हमरे के पहिले देखे में त अच्छा लागत रहली आ ओरे देखे में तो देखे कोई तो ऊपर से अच्छा लागेला भीतर का मरम बाऊ जेकरा संग रहते ही ना जानी कौन ही ना के बबुआ गरम बरे अरे तार बैटरी डाउन हो गइल बा तू काहे कहा के तनी सर हमारे लिए बेसी कोनो जना गरम ना है जब हम गरम हो जाइना ना तो हम बर्बाद कर देना बहुत जना अरे तू काहे ने चुप कान में रह सुनाता लेकिन चुपुर चुपुर आवाज निकला त कहीं लेखा जा द्वार पे जा भागता जाते ना है कि मार है धक्का देता हूं सका का बात भइल बराबर साफ साफ बताई बात ई भइल बनु को दोसरा बेटा से बतियावे ले महाराज हमनी के तो अभी तक ले तो कोनो ऐसा बात के पते नहीं हम बतियलो मैंने तो कहियो वेटिंग वुटिंग नहीं गोल रौरा माने ई बात अपना मुंह से कहत नहीं माने हम अपन बहन के बुराई यही तरी करम हम जब जाना तनी कि ओकरा संगे उपलाइन बनैले बिया के उ भाग जाई ओकरा संगे जी बिया हो महाराज। कि बिया होई गहना गुड़िया जगह चढ़ी पैसा रुपया कौड़ी लेके सब हम भाग आइम तारे संगे खाली नाव खाती बिया करतनी ये महाराज रवा से कहीं की रवा तो हमनी के इज्जत बचा दे हनी साफ है के तो और विश्वास नहीं के तो लड़का अरे के ये भी नंबर कोई बा। अपन बहन अबे बात करा दे ना के बहन के तो शिकायत अपना ना करी आई महाराज रवा भाई के त इज्जत बा वो इज्जत हमर पर लेकिन हई करो मुहावा त हम देखत नहीं जिंदगी भर के नु बात बा बताई ई रो बात सच बा बुची जी महाराज रौरा तो साफ एकदम साक्षात देवता बन के हां आइल रोता बनी कमन के मोय बच्चा आँखें खोल दी देली हनी तो कहनी साफा रवा तो ना आँखें खोल दी हनी कि कितना पैसा देले बड़न जाऊ जाके अभी तक अभी तक तो हमनी के 1.5 लाख रुपया मिलल बा तो 1.5 लाख रुपया हमरा के दे दी जा हम कुल जा संभाल लेम ना तो जानत न के में को में लगा के अथी क दिहन स आए हम अपना घर परिवार के खूब बढ़िया से जानत अरे। नहीं बांध दिया सर रौरा के भाई। बुआ जी हां 1.5 लाख रुपया दे दे अरे बा सब बुझे समझ बुझ ले ना तो मांगे लगे 3 लाख देले बनी आयो गांजल तक के अरे समझी बाबा पैसा बाबू रखले के जा कि फोन पर देब जा से कवे नु बाटे अभी भंजल कहां बा हां अच्छा अब बाबू के भेजे देले तो बोला उहे नु रखले बड़न दीहन और मांग के दे दे बाबूजी के तो ऊपर बैटरी लो बा उनका के काहे के बोले दे मांग के दे जाई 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 देखिए ए बुढ़ा हमारे एहसान बुढ़ा केने बड़ा हो ठीक नु ठीक बा हमारे ठीक बा एहसान जिंदगी भर मत भुलाइ जाइए हम कहब ये भाई तो माने के परी साफ हमार जिंदगी बाच उलना तो एकदम हमार तो जिंदगी एकदम छेछा लेदर हो गई बतावा लफुआ लड़की बिया बिया शादी को का जिंदगी बरकत हमारा एथी के घावे नु हुई ते
ढील ते तना परवैले बे कहता नहीं कि लिया रे अथु ढीला वाला दवाइया लगा दे तनी खत्म कर दे तनी आ कने चल पलरावा में छोट छोट बरावा काटे वाला डिजाइन में अभी काले ना लक्ष्मण रेखा लिया रही तो लक्ष्मण रेखा से गइल बा ए गौरी बात सुन ले चपड़ चपड़ जाके जे बोलिया मत ठीक बा तो का करे मुंह बात ना बाहर चल ए बा खींच के मार दी खींच के काबू के मुंह नहीं के मुंह बात बोलम ना हम जा मन जा जन मन तने लगबू बोले हम जेबे नहीं अब यही पता ना टंकी लगाई बुक जेबे ना करब मतरी तार मार लागले त कहलु कि फुआ माई रे फुआर माई मरलसिया लगलु न कहे चल बेबी कट कटवा दी की ने साड़ी लमा चुप बेबी कट कटाई तोर हां जी कटवा दी झोकुड़ावा कहत कि लहंगा पर लेजर कट लटकाई भैया ये लहंगा चल त बेबी कट कटवा दी चल हां कटवा दी बार हमरो एकदम सोहात नहीं खे कहती के जाई फुआ तोरे गांव में तो ससुरा ता बोली सब कोई त हम बोलब ना चपर चपर मुंह बात बोलब ना थापिए ले कुछ फुआ के बारे में पूछिए से त बताइए मत ई ना के फुआ हई कैलसिया त हौ कैलसिया लुबु लुबुर कर के वहीं करा ठीक नु आए बुची जी कलेवा पे भेजवा दे ठीक नु भेजवा देबो हां रखब मत ढेर दी आ जा जा अगर बढ़िया देखबो जी अगर बढ़िया से रही त राखब अगर कुछ ही ज्यादा करी ना रोई गाई त भेज दे रोए के नहीं के जान ले पहले निमन घर त ना रो हम खराब होई तो रोवे लगा माजी निमन घर रही त ना रही निमन घर देख के रहबी रे केतना मुंह चलता सही मुंह चमका चमका बोलिए मत ठीक नु बोले ढंग से रहिए ए बुची जी हम त कहता रही ना कि जाइम न तेकरा के 3-4 गो कपड़ा ले ले भाई मैल बन के खड़ी हम जाता नहीं एकरा के किनते हाय फरा के मत लेके चलिए त कतर लेके ये लेके जाई अपना पसंद के निमन निमन किन देता नहीं हां किन देता नहीं रुक जा निमन हां न त का कहिया त कि दुलहिया के संगे आइल बे दुलहिया के संगे आइल बिया ए भौजी एक बात बता सी तो मेहंदी दुल्हन जैसा लगवा लो अच्छा बियाह में लगावाई ना लगवा ली हम कह देता नहीं बला दे पलर वाली के मयन के लगा दे हमरो के तो लगाइए दे पैसा लिया आए तो पैसा के दे के मेहंदी भी लगाबे करे आ कहां बोले पुष्पा पूछी जी अरे कह के दे रही का नहीं कहत ये मैं जातनी बाजार एक सुबह ले त निकलल बिया दे रे बुचिया 12 बजे आई ना बुची जी कटवा दी चाहे अपने से काट दी ले कुर्ते काटे वाला हम ई काट देता नहीं रुक अरे कहत अभी रहे दा, ये काट करके दे बात। कहती हती बार कह दे सरे को आज तीन बात तो हनियो के बार बार चुप रह मैया देखो तनी ना से मना सो हमार बढ़े के बाप रे बाप। एकर बढ़ता जी आज शनिचर यार मैंने सोमवार के सबसे करती ज्यादा हम ही हम पुष्पा पूछे जय माल पे आगे रहे के खरिया लेके ना बुची जी कोला जब बिया कोला जा जब ये क्या कहते रे पागल लेखा कहते के का बकत रहे कोला जब बिया पहले ले रहतन सा बारह बजे जाके पी नहीं खेले के जो जो ले ले दिया कले छिलाई लागी कले कहत रे तू परिछली हो हते जयमाला पहन के हेतरी हेतरी जयमाल पर लहंगा पहन के टंगा के जाई है हां ई का पकार पकार पकैले का भइल रे पक पका ताली तीन धतना 4 लाख के सिकरी अंगूठी तो है तेन जयमाल हेड्रोली गोली मारे वाला अब कॉल सन भइल का बताइबी लगले फोन आवते हुई फोन तो आवते रहा ले ले मोबाइल मोबाइल ले रे बुचिया ले ले तेरे घर में फोन बजता हमार एकर देखो का होवे जी बुची जी एकर मुंह देख के बुझा दे कोनो बात बाटे तर बतियावत अपने नंबर आई तब पूजा जी कहां से ले नंबर ले रे बुचिया डक हो खेलागल जान जा कोनिया तेरे केकर फोन आता ला भजिला बोला उनका बोली पापा जी हम फोन करत सास के नंबर है हां हां नहीं के स्पीकर पे डाली ना स्पीकर पर हेलो हेलो हाँ जी मम्मी जी प्रणाम अब खुश रह ए कन्या हाँ कैंसिल कर दे बबुआ का हम बियाह ना करब ये दादा ई बूढ़ा बूढ़ी के खेल है जी तो धके हमर झोटा उ खारे लगी हो काहे खातिर मार पात रह के ऐसन या एगो लइका ले बतिया रे तो भागा रहा तो पराई ओही पे मार घर में तोड़ भंग कइले बा खत्म बियाह ना कर करिए जो कर दे मई हमर तो चक्कर आवे लगा चक्कर हमर पुते ही पूरा कुन हो खेला करे माई हाँ जी चल गेलम ना कोई कही कि कौवा कान लगल करो अपन कान ना देखब कौवा के पीछे पीछे दौड़ब जी मम्मी जी अच्छा मान ला यार आखिर हम तो कहबे कोनी बहिन के तू से कोई कुछ लगा दी यार वो समझ जाइब मानते नहीं के दाता नहीं हम बतियाई दा
प्रणाम जी समधी जी गोड़ लागत तनी गोड़ छू के खुश रहे अजी पुष्पा बुची रहा दे दे बोतला से एक बोतल हमरा के छुअल ना शर्म नहीं खेला के भौजाई ने बिया मार के कहतली तो भौजाई हुंदेवा देते तई से तोर भौजाई लागत के निमन कहब ना जंगली से हमर लड़की के गांव घर में कहीं रह पता लगा ली हमर लड़की और सब नहीं है जाना नहीं बुझाते नहीं क्या हमारा हमर लड़की ना तनी माना तनी छुर पड़ी है जाना नहीं ऐसा कोई बात नहीं करवा के पता लगा सकता हां ना आप लइकवे जब नहीं के मानत हम का करी हम लगाइले बा खत्म करम ना करबी कहीं तो हम दामाद जी के घर पर गिर दी पीना अजी अब 3 बजी कहीं मम्मी जानी की इज्जत ना हो कार्ड छोड़ गई बाटे मैं बताई कहा गई बा कहां जाई तो जितना पैसा 1.5 लाख देले रही सब भी गोक देना हुए कि लाई पैसा अपन ले जमा नहीं ये समझी जैसे मत करी बात कराई जाना नहीं ऐसे मत करी हमर मोबाइल इज्जत भाग में पहले पूछ के पैसा 1.5 लाख रुपया के करा के देले वाली ये बताई 1.5 लाख रुपया के करा के दिहल बा उनकर बहिन है रे छोटी के उनका दीदी के दिया दे देला हुए बिक देला तक ली पैसा जा पैसा दे के खा दे देला तो उनकर के अपने भाग का दिन ए शांति जी देखी राउर हमार बने हमरा ना जला खाना 76 बहिन छहिया ऊंचा ऐसा 76 बहिन हम ना जला जब हइसन परिवार रही नु त 76 बने का पर हाथ जोड़ सुनी 76 बने का पर तू 76 ही बटाले वाली पहले से अरे की ना जी रख फोन करता कौन काटता काट ढेरी अत्याचार कइला ये करे खातिर आइल है मन कइले हो क्या मतलब बताओ का चाहत रू तू टीका के चल गलू टीका के जी के रहस अपन बहन के अपन जी कौन नहीं के हमरो के दुगो बना दे दूथन रे त कर के गांज भर के बनावत ते हमर माई है रे प्रियंका तोहर माई है से ऐसे बोला कैसे रे आई अपने तनिक सब के नाम धके बोलब सब करा के जल महिला बैठले वालों के सब करा के नाम धके बोले कर खाती आइलो हो भगे हमर झोटाऊ अखारे लगी हो नए दादा माई हमर मारे लगी हमारा दीवार पर भौजी हम का करे हमरा बुझाता नहीं के मन करता ना कि गजरवा फोन करके पाहुन जी से बतियाई ना पाहुन जी से बताई जब वो कहते भी हम तारीख के हमर लइके नहीं के मानत हाजी तो मुखिया सरपंच के लेके जाई ऐसे कैसे बियाह कट जाई जी हां सही कट जाई ना तई बियाह तो चार को अपने भाई के फोन कर बोलाई अब बोला के अपन कुछ काला से ना होई भौजी जब अपन आदमी जाके शादी काट देना तो दूसरा कोई के काला से होई कुछ ना होई जा तनी ससुर आप बियाह होई ना खलोड़ी से पैसा अच्छी ना था कैसे पैसा लेकर चल जी हो देखो करा के घर जल्दी नमस्कार प्रणाम हमारी किरण सिंह हमनी के अपन टीम में हमनी के को पारिवारिक वीडियो अच्छा लगी दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ दी विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे तो पता नहीं कहाँ हमारे को उल्टी जैसा ना होता क्या करा से हमको कि हमारे को उल्टी होता खट्टो खाई के मन करता पता नहीं क्या करी ये का हो हां हे मैं यही ताई का नहीं में आइल बड़ी कहो का हो गइल तबीयत ठीक नहीं के का हो ठीक बात दीदी पता नहीं कहाँ हमरा के उल्टी जैसा होता और चक्कर जैसा ना होता टे हां ये दादा कहिया ले हो ए बुची कहिया ले 1 महीना हो गई लेकिन हम कहे कि तबीयत खराब बाटे लेकिन तबीयत खराब जैसा लागता ये दादा हिताई का नहीं में आइल बड़ुआ देखा ना दीदी कहाँ दिया बतैलू अभी नहीं कि दीदी के बतैले ना कि ढेर हड़बड़ा जाले हाँ तो अपने गाँव चल जी परीक्षा अब दिया ये चल जा अपने गाँव भाई बाप के बोला के मन ठीक नहीं खेता ए अचार बाटे दीदी अचारो खाए के मन करता दोनों तनी खट्टा खट्टा खाए के मन करता पता नहीं कहाँ ये बिट्टू यहाँ हमारा तो डर लगता हो बाटे हाँ घर में अचारे सुन भइल बाटे कावच के इमली खाए के मन करता कि खटाई खाए के मन करता खटाई जैसा हुए तो दे दो ना कपड़ो घुमा ताटे के जन का ये बुची कोई ले बतियावे लू ना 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 इकुल का बता दीदी हम इकुल काम ना करी ना हाँ आता ना सीता हो ना तार दीदी हो ना हमने के इकुल के फेरा में ना रहन जले कि लेकन के फेरा में अच्छा ठीक बाटे रुका तार दीदिया के भेजा तानी
अयो दादा ई तो हमरा के लौट के पूछ दे, हमरा लागल कि चुप में बता दे, लेकिन हमारा दिमाग कहलो से कि ना बताई का करा के बताई। नतिया भी फोन करते तो नतिया फोनो नहीं के उठावत, पता नहीं का और के कॉलर आई कि एग्जाम देवे जाता नहीं दीदी दे के फोन से फोन कर तो कलस के ठीक बा करिया उठाई, कैला पे उठाइते नहीं के मुफा करना गाँव चल जेब ना तो के खूब गाड़ी देब, लेकिन दीदी के अभी तक कुल बात हम ना बताई। कुछ हुए ओकरे के बताई तो खुरे कुछ ले आके दे दवाई वही का खाई जाला करे से जाता नहीं फोन कर दीदी के बतावा हो का मतलब सब्जी घट जाला तो ये ना बुझाला कि हां तनी चोखा चटनी बना देही मझली रे का जी एगो बात कही का अरे हो कन्यावा के जौन बहिनिया नहीं खेल कुंवर ठेली हमारा लागो त कोनो बात बाटे का जी ओही कन्यावा मार उल्टी करती बा ई कहत जी कच मच खा लेले होई जे भे कहते ये दीदिया हमरा खटाई बा खाए के मन करता, ये दीदिया हमरा इमली खाए के मन करता टे आ एक महीना रे मन खराब रहता टे बा ई सही में जी अरे हां हो कने हम झूठ बोलता रहले हो ए भगवान जी का जी आ कुंवार लइकी हिया ओकरा के उल्टी होई परीक्षा देवे के बहाने अकेले घर में लड़की सुतत रहलिया आ मम्मी जी कहत रही कि भुनुर बतिया ए दीदी देखी सुत रहे ना तो रात भर मोबाइल में टिप करत रहे तो मम्मी जी कहते का करतलू तो ए मम्मी जी पढ़ाई न करत परीक्षा देवे के बात हां ए दीदी जी देखी हम हूं एक दिन ना 4 बजे भोरवा में ना बबुआ के तनी उल्टी पैखाना होत रहे आ उहे बबुआ के लेके जात रही कलवा पर ना तो भुनुर करे तो हम जानी ना ऊपर देवर जी से ना तेकर मतलब उहे रहल है जी हे भगवान खेला जाने के जी आजकल से हमर लड़की पर विश्वास नहीं के बची जो सही लड़की सयान होते सब 15 बरिस के तिले बियाह तब का ए दीदी जी लोग चेक लगाओ तो सरकार ऐसे लगाओ तो ना कि मैं लड़की भाग जासा हैं ई सरकारी नहीं खन देखत कि लड़की आजकल के दुलामारी हो तड़ी स उहे ना हो कने हम तो कहानी कि देखो एक पापा कहत रहना एक पापा कहत ना कि काज परीक्षा बीत गल तेजी का अड़ियाल बिया रे और भाई बाप ने खतो के लिया जात तो ए दीदी जी उहेनु हमने के वसे का मतलब बा जब ऊ ओकरा पसंद बा कि हमार बहिन ए जगह रहो तो रखो अब तो बड़ा बढ़िया बेस करतिया है ना आई कुछ छोटा की जाना चाहिए कि अपना घरे दुआरे भेज दीही तब का हमने के गोतिया दे धैया कहे के तब बेकार लगी एगो टमाटर और पीस दा हां जी पीसे के बाटे उ ढगर गोइल न पीस रुके लेके आवतनी पीस दा तनी हमरो के दे दियो भात बाटे कौन सी भात बाटे जी दोन में खाए भर नहीं खे देख ले मोही में से हो जाए हां तनी सा कटोरी में हमरा के दे दिया हम खा लेही हां ठीक है हां आजी दीदी तो ऐसा बात बता बेटवा से कही कि हम काहे के बेटवा से कही पहुंचा दे हम काहे खातिर बेटवा से कही ए दादा हम काहे खातिर बेटवा से कही हम ना कह देखी अब रउआ जा गोतिया दे आ धैया निमनो बात कहे के तब बेकार लगे हां जी दीदी हो बात सही कहत नहीं कहे से ना कि हमार ना बहिनिया पर आल छन जोड़ती है तब का हैं कहबे करी आजकल का जनता ही बनी जुग जमाना बड़ी खराब हो गई भैया यही से तो हम अपन बहिन के हिया ना लेके आई ना जी अब मतलब हमारे भतीजे मार कहे ए फुआ हम तोरा गांव में चल तोरा गाना बड़े गो हमरा के नीक लागेला हम कहनी ए बच्चे ए खातिर बेकार बुरा मनबू चाहे अथु मनबू सेयान समर तो भइलू जा अपना घरे दुआर अपना माई बाबू के सोझा रह जा तब का ना जी आजकल के बिटियन पर कोनो ठीक बा हो ए जी गए हे सब फुआ गावे अब बेटा बस सटिया के आ निकल जी हसन आदमी के ने मुंह देखाई हां खराब हो गइल बाटे हां आजकल के युग जमाना कोनो ठीक नहीं खे सेयान से तो लड़की बड़ी जात अपना घरे दुआरे शोभा देवता उजा अपना घरे दुआरे रहो वैसे हमनी के मतलब तन के लिए आओ ना तन के लिए आओ भातवा संग हम खा ली यही घरे हां ले आओ ई नी कहिया जवन बात होखेला मुंहे पर कह देवेले हां नतीले घरे जकरा बुरा माने के बा मानो काहे सब्जी घट गइल बाटे तो ओकरा ई ना बुझाइल हटे बुजरी के तनी हम बना के हमरे खई पर दे दो तनी हम खई पर दे दो गरम भात बाजी तो गरम एकदम तातल हटुए देखो तनी आउ दी का तना दिमाग लगावेलु हो करे बस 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 का तना दिमाग लगावेलु आखिर बताव फेका ना जाई हो फेका जे त ठीक नहीं खेनु हां बताई तनी से दे दो बस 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 हो गई घरे अब बबुआ रोवत रहुए खाए खातिर कजनी कहावा त गइला से हटुए ओकरे खातिर कोई नहीं खा लो तो सलिए में हमरा नहीं खाइला लइकवा के खाए के बा तू ना खइबू ना हमरा ना बबुए कहते कहला धनिया पत्ता डाल के आ चटा के पीस दे माई
जा दे दो हां ठीक बा देखे आवा तनी पूजा कतना दिन हो गए कोयले में कतना गंदा है पर मार बालू कहाँ से आ जाता सब साफ कर देता नहीं सब लीप पोत के रह देता नहीं तब आज पूजा करब जाए मंदिरों में। मम्मी जी हाँ बोला कनी पूजा कर दी कले ने और ना साफ करत रही जाए आज पूजा करब आज मंदिरों में जाए मन करता तनी से चल जेती। मम्मी जी के खाना में का बनी बताई बना दे तनी का तारा जौन मन करता तन बनावा ना तो वो बताइम तभी नु आखिर हम अपना मन से कैसे बना दी बताई रहुए कने की कटहरवा के लिहाई रहत बा कटहरवा कहां बटे काले नु खिरिया पुड़िया बनल ओकरा पतन की आलू दम पे सब्जी बनल तो खत्म नु हो गइले। आजकल जानते बानी कटहर कितना महंगा हो गइल बटे तना किसे तनी इतु को भैया जी किन के लइले ही रही तो का कह दे से अथी मंगा दी का मछली मन करता खाए के तहार हम जी के कहता है जे काले परसों नु बना रहे तो जाए ना सुना ना ऐसा करो ना कि आलू बैगन बा ना आ सेम ओकर खूब अच्छा लटपट सब्जी बना दिया तनी खूब भूंज भांज के मसाला डाल के आ दाल बना दो आ चावल बना दो आ तनी से ओकरा पास चिप्स छान दियो मंगन से तो ठीक बाटे माने रोटी बने हाँ दू रोटी सबके बना दिया बिना रोटिया के ना खाइल बनेला दूगो रोटिया ले ली हंसा ओकरा ऊपर से भात दे दी है ठीक बा मम्मी जी सुनी ना कनिया नु कि अथुया कर दी गेहूं एक दिन निकाल देती तो ओकरा के पसार देती तो जा तनी आज निकालब गेहूं निकाल के फटक के तो सांझ बेरा का निकालम काला नहीं आज निकाल देम तो सवेरे में धोआ जाई। हां टंकी हाँ, कहता नहीं हाँ। का करी खाना वाना बना के देते फटक फटक देते नहीं ओकरा के हाँ। आनी मन से ओकरा कर देम हां काल पीछे के आटो हल ही नहीं के एकदम माने का कहता नहीं मौसी जी घर के जाई बे कहत रहे के सदिया बियाह परल बाकी साड़ी उड़ी ले का करे अब जइले से नहीं खेनु इंतजाम तो करे के परी देहू लेहू के तबा और सही खाली एगो मुंह लटका के जाए के नहीं खे ना अपना के करबे करबो फिर ओकरा के देवे के पड़बे करी आए मुझे बते वो सही कह दनी दुगो तो लुगवा वहां किन के लाइल बानी बाजारिया पर से अपन दोस्तवा के दुकान पे आ एगो लुगवा नु हमर बाका सावा में बाटे नी मने बाटे तने हां तो उहे दे दी का दे दी तो कहते मैंने काहे खातिर होई के तनु भाई एगो हम अपना तरफ से रोके दे तनी आ ले जाके चल जाए ना तो उहो ना जब मौसी जी को हम लोग देखो ना जाएम कैसे ना बहिन के बात बता जाएम कैसे ना अरे जे कहे लगी का तार बहिनिया भर खटिया पड़ल बड़ी या के देखो ना हां ध्यान समरत घर के लड़की बोला के आना पूछा तलू न जाचे तलू का बोलो दीदी जी का बोल बा के जान कहतड़ी ये दीदी जी हम चक्कर आवत टे हई होता हाउ होता टे अब के तो छौड़ी ठीक है रहे कहां ठीक रहे कब देखा नहीं रहुआ अरे हम तो सब बाजार पर तड़ी तुरंत ठीक हो जातड़ी अजय दीदी के जाने काहे ओकर मकाले से मनवा तू अरे पे बाटे कोई से कुछ नहीं के बोल अब परीक्षा सरीक्षा भी ध्यान समरत लड़की के अपना घरे रखा लिखे के पड़ता जानता सुनी यही रहो के हम कह देतनी मैं तो देखो तनी के चार के डिब्बा वो खत्म कर देनी खात अचार के डिब्बा बंद करके मुंह मार के जानते नहीं ओकरा के ऐसे ही खाता नहीं ऐसे ही छोड़ देतनी मारे औरा त गइल भाई से बुकड़िया गइल बाटे अच्छा ठीक बाटे तू कहतनी के जाके तू करे हम आवतन जे के बक्का ओकरा भइल बाटे देखी कहे के ना चाहिए कर मैल बहिन अचार के डिब्बा खत्म कर देबे जान जाई मम्मी जी एकर बहिनिया अचारवा सब खत्म कर देलस ना चाहिए तन की अचार खाती है जी ई मिली खाती है दुआरी पर बिन बिन आई हो दादा लगा डर लगता हमार शौक हो खाता के लेकिन हम कोई के बेटी बहन के अचरंग ना लगाई मम्मी जी ऐसे ना लगाई कि मानो तनी कि हम कुछ मुंह से हमार निकल गइल आ कोनो बात आए कनिया देखो हमहू तरह से कुछ कहल चाहत रही लेकिन ना कनिया उ परीक्षा देती हो रात भोर का जाने भुनुर के करा से बतिया आ कहनी कि ए बाबी के करा से बुचिया बतिया तरु त ए मम्मी जी अथी पढ़ाई करतनी उहे ना हम कहनी मम्मी जी का परीक्षा खत्म भइल त अपना घरे दुआरे चल जा आन समरत कोई के आजकल लड़किन के रखे के जुग जमाना आय बा अब हम का करी हम कहम त ये ना कही कि देख ना ससुई कहतिया लागत है इनकर खर्चा ऐसे ना कही अब ऐसे हम कुछ कहत नहीं के ऐसे ना हम कुछ नहीं की कहत जी हम कह दे त बेकार अभी तो में लड़की आइल बिया कहिए न ओकरा ई ना बुझाई ऊंच नीच ना बुझाई ई बुझाई नो कि खातिया रहतिया त इनका लोग के लागत है आंख एके डरे हम नहीं कुछ कहत जान जा जाय दे जे गुर खाई कान छे दाई से हमर के लड़की के लेकिन है से ना हमरो नहीं खेला हां हेलो
काहे ना तू फोन उठावत आलो हो? अरे हमारा जिमा काम धाम बा तोरे लगा निठाला नहीं थी निठाला नहीं की आओ दीदिया का में आवत रही तो एग्जाम देवे से पहले ही तो तू कहला कि जा जब करबू फोन तब उठा ले आवे कि नहीं फोन करत नहीं तो फोने नहीं खा उठावत। अरे का बताए तू ऐसा समाचार सुना देता है आओ ऐसन मुसीबत पे हमारे साथ नहीं खा दे तो कैसन मुसीबत पे तू साथ देबा बतावा ना। तू तो कहले रहा कि तार कबो साथ ना छोड़ब जब कबू तब शादी कर ले तब का बोल तारा। अरे वो बात नहीं के का वो बात नहीं के तो तू बोलत कहीं ना हुआ का दिक्कत बा बोलो तारा का दिक्कत बा जानत नहीं खा बताइनी ना का ले ना हमारा ना समझ में आई कहनी ना है कि तू पापा बने वाला हुआ। अरे हम कैसे विश्वास करी कि हम है कि तोर जीजावा है जीजावा हम कहीं जीजावा से फंस रही। अब तू ही ना वजह रहतली तो तू ही ना जानबी। देखो तारा से पहले ही कहले रहे ना कि तारा अलावा हम कोई से बात ना करी ना। चल हमारा दिमाग खराब मत कर फोन रख। फोन रख इतना नतिया काट दिलस फिर लगाओ तनी तो स्विच अब बतावे लगल हम का करी तू समझे में नहीं ख्याल हम का करी के घर से बताई अगर से बताइबो कहीं तो तबो कहता कि हम ना साथ दे समझ में नहीं ख्याल जाता नहीं दीदी से बताई तो कही कि के कर का तुम ऐसे बताई कि गांव ही के लइका बाटे मेरा खिलवाड़ी है ना तू दीदी कहे के देख बताइबी हां बताओ ना सही से बता काची सही से बता तेरे पेट में लगा के का पड़ा था हमार भतार के लगावता रे देखे लवड़िया आ दीदी दीदी ना कहत रही तेरा का भर सक दीदी ना कहत रही कि एक कोनिया तार बहिन के नु हमर लूर लक्षण है के सोहात है कहे कि मोय डिबा के अचार खत्म कर देती तब हम दीदी के लगावत रही तू ऐसा सर कांड कर देली करे दीदी हम दीदी केहू ना ठीक मारा तेरा काम के जंदर ये माई भी फोन करी दीदी कहां का लेके हरे बोल कहां का लेके हा बोल कहां का लेके तू हमारे बताओ सास ससुर गोतनी हमारे बाइक जाए कोई हमरा के देखे का कर सबको मेरे का ताने ना मारी दे कि तो जवान बेटी को अपन बहन के रखे के घर में का करवावता रही कोई क्या कहे कि तू यार भतर के रखले बड़ी कोई कही जीजा के रखले बड़ी दीदी हल्ला मत कर देख तो गोतनिया ससुर सुनिया से तो का कैसे तोरे से बताओ तनी का बोल जल्दी बोल माई से मेरी मत गई रे दीदी देखना हमरा डर लागत और का माई से बताई मतलब पूरा में इज्जत और हमर ले लेलु कर के हमर मुंह में पोत देलु हो राड़ो मंगो जरा न अब का हमरा के करबू आ अरे बोल रे बोल कहां चरका दे बोल का हमने के गांव आवरी के चटिया पर कहां न विकास आवाजन समोसा बेचेला ओकरे से बतियावत रही ओ ये दादा खेलवाड़िया के हम कर नहीं दीदी मत गई गलत जरा कइले रही बतियावे के देख ना उ कहते कि हम शादी गवाई रे तो सच्ची गवाई हां अब तो कहत कि ना रखब पेट में लइका पाल ले अब कहां जीबी ओ ये राम सुना अपन खेला कर बहिन के न बचिया और यहाँ से न बगेदिया तो न ठीक बाटे ये दीदी हम ना रहत रही जेरवा शांत रही जहां हम ना रही खेला बाड़ी आके बतावा हो आय हम जान गई नी जान गई रोई बतिया ना जानी ना आए हतना खेला कर तो हम वही दिन जान गए रही कि जब फोन पे बतियावत रहे तो ना ए बच्ची उल्टी कर रहे ना बतियावत रहे जी दीदी रत रत को बोल रे खेलवाड़ी पानी अंजल तल जब पेट में दर्द बता नहीं उल्टी कर सकी ना नहीं छिपावतिया ये हमार गोतनी है एक कने हक झोटवा ना हां मुंह देख के नवाइए ले है तरह बोल दे चोरी असी ना चोरी कैसे करत अरे जान रही का कहत है लइका बा कहत के हम का जानत नहीं कि हमार हक तोर जीजावा का बात हमरे भाताला के में फेटती है भाता कहे सुतल बेटी में भाता के सकन आई धरम फटक हमार बेटवा फटक दे तू टिका के जाई चल भाई अपन घर छोड़ में के करा कर टिका के छाट ना मेरा चाट के अपन छाट के दूसरा के हो देखो जाइबो कि नहीं वो हमारे घर से हाजिरा वो हमारे तू कहीं तरी लगता की हमने के जीजा ये तो मैंने बहुत चाहिए के लगा से अरे घट ई ना मैट्रिक का परीक्षा ना देवे आई रही अपन पास करावे आई रही हमरा ई लेके बुझात तू तो एगो लइका के नसिए देली का जाने हमरा मर्दों के छोड़बी कि ना छोड़बी तोरा के हम छोड़ जा तू कर आबे बताओ ना हां बेटा ना जाई बहिन ऐसन में तो खने आवा कैसन होई हो ना भगवान दीदी हमरा के बाबा देखले बानी जे जी कहानी जाने ऐसा नहीं हो जा हमारे पे कबर सब भाई बड़ो कहानी जाने के भेजिले जैसे ना बहिन आई होई तो तसने ई होता होइबे न करी मैं खून खानदान एक ही न हती कहीं
अरे बाप रे बाप एगो छोड़ के तुम्हारी जता नसते जी ए मम्मी जी हने हने आई ए माँ जी ओकर आंख बड़े बड़े बा ओकर नाक टूसा निहन बा ओकर ओठ सुगा के ठोर निहन बा आई त मैं जैसे भी जैसे हमर गात बा ई त हमर लड़का के टूसा ना कराओ ओकर संग पकड़ा गेल त ना देख ये राम ज्योतिया के हजी क्या हो चुप रह के नाम ना धरा रही आ सच्ची को लड़की है लड़की है कि लड़का हटुए पकड़ाई रहे का हमर कानवा कहीं कौवा कनी तू जतिया जात रह उस डंडर में जात रहे चल रे ये भगवान अजी अम्मा जी हई एकदम खेल करे हरिसने दादा आए बताई जाई हमर बेटा है कि ए दीदिया हमरे के उधारे अंडा दे देता के तो हम सोची काहे अंडा वाला एक हाँ। हे भगवान उधारे देता के खाए हम कहतानी कि चलो साली समझ के सब दे देता रन से कह देता रन से तो हम का जानी अब बबुआ सुनी त का कही कि माई को सब बनिया कोई पहुंचावे ना गइल हटे ओकरा गांव में कवन इज्जत रही आप का करियो सनु बियाह शादी करियो पहुंचावे का जने दादा हई बतावा हई हाड़ी भगा पेट लेके कहां बिटिया जाइए दादा केहू राखबो ना करी केहू राखी ना का कहती है का कहतलू रवा सबके हाथ गोड़ पर गिरता नहीं बहर इज्जत ई समझ जाए देम जा त जानत नहीं हमारा बे लड़की बहिन हमर कुमार बिया दवाई खे बुझा इनके कहता हां तब का दवाई खेबू ना पैदा करवाई बोला पूरा सोहर सोहर जात रहे कौन जात रहे रवा दीदी चुपचाप रही कौनो जात हम जानता नहीं बताई ना हमनी से हटिए कि मोबाइल खेला बेला दोनों बहिन मिल के कइले बौजा कतल हम जानते नहीं छी देखी दीदी हम ई सब नहीं कइले गांव के लड़का में कौन नहीं कि फंसा रही है बहिन ना जानी तब का कहे ना जी दीदी सब मिली जुली सरकार हटुए अपना बहन के बारे में आदमी वजह सुतर रही हन बतियावत रही हन जोड़ी वजह से अपन बहन के रवा सब नहीं खिजे समझत नु त हमर बुचिया के रवा सब का समझत रवा सबसे ई एगो हाथ जोड़ी को हाथ नहीं कि बस ई बात नु बहरे रवा सब मत जाए दिन तो बहरे चलिए जाए ए बचिया पेट के खाना पच जाई लेकिन पेट में का बच्चा पचे वाला बा ना आज ना दे काल बल मनी फेंकबे कर लेकिन बड़ी ना अब देखे में लागत रहे कितना सीधा हो सीधा जानता नहीं ना कि सीधावे के मुंह कुकुर चटेला आजकल उल्टा नियम चल गइल बा पेट में दर्द बा भीतरे खेलाड़ रहले छिनार रहलिया छोड़ आ का कहने कने ज्यादा छोड़ जे गुड़ खाई कान छेदाई हो रहा उससे का मतलब बटे ए दादा हमर बबुआ के ना हमर बबुआ चुनी के पहले बड़ाई रहे पहले बड़ाई रहे हम मत घर में सब बाहर बगे पहले बड़ाई रहे त मार मम्मी जी मार बड़ाई कर निक लागती है निक भी पातर चितर भी है बियाह कर में दिक्कत ना होई देख लेही जे जतने सुहरेला उ भीतर ले खरा हम का जननी हो कि खेलल खाइला जाय दीजिए मम्मी जी घर के बात घरे में रहे दी लड़ाई झगड़ा होई ओकर बाद देखल जाई अभी ना उकटा उकटी करल जाई लोग कहता तो हम नमस्कार प्रणाम हमारे किरण सिंह हमनी के अपन टीम में हमनी के पारिवारिक वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट करत रहबे सबको साथ दी विदाई अगला वीडियो में बाय बाय।